आए हुए, बस 15 दिन ही हुए और फिर चल दिए। अभी कितना समय हुआ था? देखो लज्जो, तुम्हें तो पता है, देखो देश की नौकरी है, देश की सेवा है, और देखो देश की नौकरी का कोई भी समय नहीं होता। हाँ, एक बात मान सकते हैं कि 3 महीने की हमें छुट्टी मिली थी, पर अगर कुछ अर्जेंट काम हो गया। ये तो नाइंसाफी है ना, जब 3 महीने के लिए बोला था तो पूरा 3 महीने अभी हुए कहाँ, 15 दिन ही तो हुए हैं। मैं जानता हूँ, पर ये नाइंसाफी नहीं है। देखो, देश की सेवा करने के लिए कोई भी समय नहीं होता, कहाँ, किस जगह, कब कब कॉल आ जाए, कुछ पता नहीं है। खैर, कोई बात नहीं, तुम रहो बढ़िया तरीके से, और किसी भी चीज़ की कमी हो तो मुझे कॉल करना। वैसे तो मैं जानता हूँ कि किसी भी चीज़ की कमी हमारी लज्जो को नहीं होगी। ठीक है? लीजिए, और अपना ध्यान रखना। ठीक है। ठीक है? और तुम भी। ठीक है, चलता हूँ। बाय। बाय। अरे लज्जो भाभी। अरे, आज बड़ी लेट आए दूध देने। भाभी, मैं एक बार पहले भी आया था, तो मैं बीच में रास्ता में गिर पड़ा। क्यों? अब पता नहीं कैसे, पता नहीं किसने धक्का उक्का मारा या पता नहीं उल्टा सीधा पाँव पड़ गया। अरे वो तुम सारी बात छोड़ो। फिर? विजय भैया कहाँ है? अरे वो तो चले गए। कहाँ चले गए? वहीं ड्यूटी पे चले गए, अर्जेंटली फोन आ गया उनका। अब बता के भी ना गए वो तो। अरे अर्जेंट जाना पड़ा उनको। अच्छा। मैंने उनसे एक काम की कही। क्या? मैंने हो गई, ऐसा है ना भाभी, जो है, पैसे की जरूरत थी मुझे। पैसों की? हाँ। क्यों? मैंने विजय भैया ने कही, "विजय भैया, 5000 रुपये उधार दे दोगे?" अब उनने यो कह दी कि हाँ, ले लियो। अब वो खुद ही फरार है गए। पैसों का लेन देन तो खुद मैं करती हूँ विजय भैया से, क्या मुझसे बोलते? उनने कही ना मेरे से। अच्छा, लेकिन अब तो वो चले गए। हाँ। लेकिन तुम्हें क्या जरूरत थी पैसों की? अब वो नए नए बाप बनने हैं ना हमारे, तो पैसों की जरूरत पड़ेगी। नए नए बाप बनने? हाँ, दावत जमानी पड़ेगी घरे। तो बाप बनाने में पैसे का क्या खर्चा है? बाप तो वैसे ही बन जाएंगे। ना, गांव वाले फिर क्या कहेंगे? तुम जानते हो, मुंह जोरने में कितने आगे रहते हैं फिर आसपास के लोग। अच्छा। दावत तो खवानी पड़ेगी, हैं? वैसे बाप बना रहे हो बिल्कुल? हाँ। कानूनी तौर से? कानूनी तौर पे। अच्छा, किसको बना लिया बाप वैसे? हैं? वो जो है मनसुखा चाचा। मनसुखा? मनसुखा चाचा, हाँ, उनको ही। तूने वैसे बहुत अच्छी जगह हाथ मारा है। कैसे? बहुत दौलत है उनके पास। तीन बेटे हैं, चौथा तू हो गया। देख लो, अब तो मैं भी, देख लो, अब तो मैं भी पैसा वाला बन जाऊंगा। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, मैं ये फिर कह रहा हूँ, दूध बेचने का तो काम ना करेगा, फिर तो मुझे ऐसा लग रहा है ना, ना, ऐसा है, मैंने बाप क्यों बनाई, पूछो। क्यों? बाप के संग फिर उनकी माँ बनेगी, उनकी शादी होगी, माँ बाप दोनों आ गए। माँ? हाँ। उनकी तो पता नहीं कब की, मतलब स्वर्गवास हो चुका उनका। अबे दूसरी शादी कराएंगे उनकी। तू बाप ले रहा है, वो शादी कर रहा है। भैया, मेरी तो कुछ समझ में नहीं आ रहा, सिस्टम क्या है ये तुम सिस्टम ये है कि देखो, मेरे पास बाप की कमी थी, वो पूरी हो जाएगी, माँ की कमी थी, वो पूरी हो जाएगी, और बहू की कमी थी, वो भी उन दोनों के आने के बाद पूरी हो जाएगी। फिर अपनी लाइफ झिंगा लाला। आहा। अच्छा, मेरे लाला, तो कब कर रहा है शादी? हैं? लाओ 5000 रुपए। 5000 रुपए? हाँ। मैं क्यों दूँ सब 5000 रुपए? शादी तू कर रहा है, पैसे मैं लगाऊं? तब तुम 5000 रुपए दोगी जब ही तो शादी होगी। उधार के तौर पे मांग रहा है? हाँ, लाओ उठा के दो। देख, वैसे तो तेरे दूध के बनते हैं हम पे 2000 रुपए। लाओ तो दो उठा के। क्या उठा के? पैसे। और 3000 रुपए मैं तुझे एक्स्ट्रा दे सकती हूँ, तू बाकी के वो दूध में काट लियो। दो और तीन, पाँच। ना, ना भाभी जी, देखो, पढ़े लिखे ना है, लेकिन हम हिसाब किताब पूरा जानते हैं। अच्छा। देखो, 5000 तो अलग मांग रहा हूँ। हाँ, हाँ। 2000 रुपये दूध के अलग, 7000 रुपये दे दो इज्जत से उठा के। इज्जत से उठा, पहले तो ये उठाना उठाना बंद कर, ठीक है? जे शादी करने जा रहा है, जब माँ बाप बनाने जा रहा है ना, तो कुछ आदतों पे भी वो कर अपनी काबू। ये आदत है ना थोड़ी, ते अपने ये भाषा में थोड़ी चेंजिंग ला। माँ को भी तो लेके आऊंगा उठा के। माँ को? माँ को तू काय को लेके आएगा उठा के? वो तो तेरे बाप लेके आएंगे उठा के। अरे मेरा बाप बनेगा उठा के, जब ही तो वो लेके आएगा उठा के। तू तो अपनी लुगाई लेके आएगा उठा के, वो तो तेरा बाप लेके आएगा तेरी अम्मा को उठा के। अरे तुम मुझे पकाओ तो मत, मैं फालतू में मुझे गुमराह कर रही हो तुम तो। पैसे दे दो। चल ठीक है, पैसे ला रही हूँ और बर्तन भी लेके आ रही हूँ। जल्दी ला। अब तो मौज आएंगी उठा के, जल्दी लाओ उठा के। आज हवा ना चल रही बिल्कुल भी। है भाभी? ये ले पैसे। हाँ भाभी, लाओ। और ला दूध दे। अरे भाभी, असली है? ना, नकली है। ये तो मेरे घर में बनते हैं ना, कहाँ से असली निकाल के लाई हो? गरम गरम है रे। भट्टी में से। ऐ, जले ना है फिर? तो बोली ऐसे रहा है। चलो भैया, पूरे सात है। उठा के। चल ठीक है, अब दूध तो दे दे। और हाँ, जब शादी कर ले तो मिठाई जरूर खिला दियो। मिठाई? और देख, तुझ पे दो मिठाई चढ़ जाएंगी अब हमारी। कैसे? शादी करेगा, अपने लिए बीवी लाएगा उसकी, सही है। और अम्मा बाबा बना रहा है तू अपने, सही है। उसकी अलग, डबल हो गई ना। एक ही दिन होंगे सब काम। लेकिन हो तो डबल ही गई। अरे तो तुम डबल खाइयो, चाहे तिबल खाइयो, दूध लो पहले उठा के। वैसे कुछ भी सही, हाँ। बाप तूने बहुत अच्छा बनाया है मनसू का। अरे भाभी, तुम्हारा चच्चा। खेत कितना पता? वकील भैया ने कितना उतारे? 350 बीघा, इन पता ना कितने बीघा। 450 बीघा खेती खेत है। 450? और पाँच छह प्लॉट पड़े हैं। भाभी, चार बच्चन के हिसाब से लगाइयो, उनका खेत कितना कितना है वो? यही कोई 100-100 करीब तो है ही बीघा पड़ गए। ज्यादा ही ज्यादा है वो। और क्या? ए, फिर गाय उठा के, मौज आएंगी उठा के। चल ठीक है। सुनो भाभी, भैया आ जाए ना तो उन्हें फोन करके बुला लियो। अब सही है शादी वादी। वैसे अब तो ये मुझे पता नहीं है कब आएंगे। ये फाइनली मुझे पता नहीं है कब आएंगे, पर हाँ, जब भी आएंगे मैं बता दूंगी। अच्छा। चलो खैर कोई बात नहीं भाभी, लेकिन एक बात, तुम जरूर आना उठा के। मैं? हाँ। मैं क्या करूंगी आके? और ये उठा के, उठा के क्या है? अरे भाभी देखो, तुम्हें मेरी जुबान, ये तो मेरी आदत है उठा के। ठीक है, चल जा। ठीक है भाभी। देखूंगी। ठीक है, जरूर आना भाभी, उठा उठा के। अरे चाचा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। चाचा, ये कौन है? चाचा, कौन है ये? तुझे नहीं बताऊंगा मैं। क्यों? कौन है ये? अरे, मुझे बता दो, कौन है? हाँ? बता दो। तुझे बता दूं रात को। रात को? तुम्हारी रात सिर्फ रात ही रह गई, आधी रात कहाँ गई? अब पूरी रात होगी। ओ, पूरी रात होगी। समझ गई, समझ गई। पक्का ये चाची है, शादी करके लाए हो, इसका मतलब। अच्छा, अच्छा, ये तो बताओ, कहाँ से शादी करके लाए हो? इसीलिए तो वो गांव से तिड़ी फोड़ हो गए थे। ये समझ ले, तेरी चाची लाखों में एक है। अरे, लाखों में नहीं, करोड़ों में एक है। हाँ। हाँ? बढ़िया। चाची का नाम क्या है वैसे? हैं? नाम क्या है चाची का? चाची का नाम है कटोरी देवी। कटोरी देवी? इतनी सुंदर चाची और नाम कटोरी देवी। पहले ये बताओ, हमसे काहे को घूंघट करा रहे हो? मैं क्या कोई आदमी थोड़ी हूँ, मैं तो इस गांव की बहू ही तो हूँ। अरे ऐसी बात है तो मुंह दिखाई दे देंगे। तू मर्दाना बहू है। मर्दाना? क्या बोलते हो चाचा जी आप भी? चाची, जरा मुंह दिखा दो। ए! मेरी बहू का हाथ मत लगाना। अच्छा। हाथ काट के फेंक दूंगा। अच्छा, हाथ काट के फेंक दोगे? लेकिन क्यों? तुम वैसे, अब मैं चाची के सामने तुम्हारी करतूतें बताऊं? औरों का तो बड़ा मुंह देखते फिरते थे, मेरी जैसी बीवी चाहिए थी तुम्हें। अरे जी, क्या कह रही हैं? झूठ बोल रही है ये। अरे तुम चलो अब तुम। अरे चाची, अगर चाचा की करतूत बता दी ना तो छोड़ के भग लोगी तुम भी। ये समझ लो, बहुत बढ़िया है ये। चलो, चलो तुम। बड़े जन्म कर्मों से मिली है मुझे। जन्म कर्मों से? वैसे चाचा, तुमने शादी कर ही ली बुढ़ापे में। वैसे मुझे समझ में नहीं आ रहा, बुढ़ापे में तुमसे शादी? जवानी है पूरी रात की। हैं? पूरी रात की? चल, हट जा, तू नहीं समझेगी। अच्छा, चलो, मैं घर पे आऊंगी मुंह दिखनाई करने, है ना? बे, चली जा, मर्दाना औरत। हैं? मर्दाना औरत? हट जा। ठीक है, नमस्ते चाची। नमस्ते। ये बहुत छिछोरा है। इनकी बात में मत आइए, बता रहा हूँ कटोरी। हाँ। पूरा धनिया चाचा, धनिया चाचा। जी, कौन है? और जी, जी। चुप रहियो, मैं बताऊं, ये बड़ा कर्रा है, बड़े प्यार से, बड़े मोथरे गड़से से काटता है। अरे, अरे चाचा, मेरी बात तो सुनो, ये कौन है? ये कौन है? जरा हमें भी तो दर्शन कराओ ना। अरे, जब हम चाचा हैं तो ये चाची हैं। चाची, चाची। हैं? चाची के पैर छूते हैं? अच्छा, पैर छूते हैं। चाची, चल, बस। कैसे चाची? आशीर्वाद दो। चाची, आशीर्वाद दो। कटोरी? अरे, क्या नाम? हंसे नहीं। कटोरी। चाची, इस कटोरे के साथ आपकी जोड़ी बड़ी बढ़िया बन रही है, कटोरी। हाँ। हाँ, ये फुसकारे मारना बंद करो। और क्या चल रहा है आधी रात को? अब आधी रात नहीं है, हाँ, फिर? अब पूरी रात है। अच्छा, पूरी रात है। चाची, आप इनके बारे में नहीं जानती हो, ये एक नंबर के, एक नंबर का। एक नंबर का क्या? बहुत अच्छा आदमी है। हाँ। क्या कह रहे हैं? हाँ, ये अच्छा आदमी कह रहे हैं। अच्छा चाची, अपनी चांद सा सेहरा दिखा दो हमें। सेहरा? चेहरा। चेहरा? चेहरा दिखा दो, ताकि हमें भी लगे। मैं देख लूं? नहीं। हैं? क्यों? मेरी बीवी है, मैं नहीं देखने दे रहा। मतलब मेरी तो चाची है, और अगर चाची की शक्ल देख ली तो क्या जा रहा है? हैं? हैं? अगर शक्ल देख लेगा, क्या पता कल को ये हैगा तेरे साथ दीदे लगा के चली गई। थू, फुसकारी चाचा। हैं? एक नंबर के जलील कमीने। देखो चाची कैसी बातें कर रहे हैं, एक माँ बेटे के रिश्ते में दरार पैदा कर रहा है ये बुड्ढा। अरे ये मेरी धर्म पत्नी है। अरे पत्नी। तो वो भी तो बेटा है। हाँ, बेटा, बेटा है ना? हाँ। बस बेटे तक ही रहना चाहिए। अरे तुम क्या, देखो चाची, एक बात बताओ, तुम इनकी बातों में क्यों आ गई? क्यों भई चाचा, एक बात बताओ, तुम तो कह रहे थे कि 16-17 साल की कोई लड़की से शादी करूंगा। तो ये 15 साल की है। हैं? पूछ ले। 15 साल, 15 साल की? बुड्ढे, मैं तुम्हारे ऊपर केस कर दूंगा। गांव में सारी लड़कियां जो है, सारी भतीजों से जो है ऊपर घूंघट करके चल देंगी कि तुमने चाची का जो है घूंघट डलवा रखा। अभी एक लड़की मिली मुझे। कौन सी लड़की? लज्जो मर्दाना। ओ, लज्जो, लज्जो। हाँ। चाची, लज्जो की बात आपको ना पता, इन्होंने क्या करा, एक बार लज्जो के खिलाफ बोल दिया दबा के। तभी तो कह रहे कि लज्जे बड़े खराब हैं। हाँ, ये खराब बता रही। हाँ। और लज्जो ने जो इनकी जो लाज उतारी है। हैं? हाँ, बता दूं? ये फुक, फुक, फुक मत। वकील। चेहरा देखना। क्या कह रहे हैं? शक्ल तो देख लो। चल तू देख ले, पर तुझे ये देखना है बस। अरे, उरे, चाची, बहुत मलूक है। अबे चाची, हाँ, तुम्हें देख के तो मैं ऐसा लग रहा है लंगूर के हाथ में अंगूर। हैं? हाँ, ये देखिए लंगूर, ये अंगूर। बता, हाँ। तूने मुझे सबसे पहले पसंद किया, नहीं किया? ए, वो का पता, कमर में पैर लटक रहे बुड्ढे के। हाँ। हाँ। ले, अब देखो, मैं वकील हूँ। बुड्ढा बोले? अरे चाची, एक बात सुनो। अरे सुन ले, मैं वकील हूँ। अगर तुम्हारे माँ बाप ने तुम्हारी गलत जगह शादी करा दी, इस आदमी से झूठ बोल के शादी कराई है। झूठ बोल के कराई है शादी। 1 लाख रुपया दिया है मैंने, वकील। 1 लाख रुपया? 1 लाख रुपये में शादी करवाई है? कानूनी जुर्म है। बुड्ढे। हाँ? ले ये बैग दे, आज से तुम मेरे घर चलोगी चाची, हाँ, चलो। इसके घर पे नहीं चलोगी। हाँ, मेरी बहू को ले जा रहा, मैं पुलिस थाने जाऊंगा। अरे तुम किसी भी थाने जाओ, गैर कानूनी शादियों का ठेका ले रखा है मैंने, गैर कानूनी शादी करी है तुमने। देख वकील, हाँ। मेरे अड़ंगे में पैर मत अड़ा बे। मैं अड़ंगे में पैर अड़ा चुका हूँ। अब तो तू गिरेगा। तू भी गिरेगा चाचा। अच्छा? हाँ। चाचा से तू डरा? नहीं चाचा। रुक जा, रुक, रुक जा। तो एक काम करो, देखो चाची, मैं तो मजाक कर रहा हूँ, मेरी मजाक करने की आदत है। हाँ। आप इनका ख्याल रखें, बहुत ही अच्छे आदमी हैं, प्रॉपर्टी है, बहुत सारी चीजें हैं। अरे चाचा, यहीं शुरू हो गए आधी रात को। चलो, चलो। चलो जाओ, चलो। चलो। चलो चाचा, चलो। चिंता मत कर तू। और चाचा, एक बात बता। रुक जा, वो जा रही है, पता नहीं किसी और के साथ सीधे ना लड़ा के भाग जाए। लगाई थी। एक चाचा, एक बात सुन लो। दूध दही पी के जाना। दूध दही नहीं। पहलवान है, कहीं ऐसा ना हो तुम अखाड़े में तुम्हें पछाड़ दे। अरे ये समझ ले, मेरी बीवी जो है एकदम मक्खन की टिक्की है। अरे मक्खन की टिक्की तो है, ये टिक्की अगर पिघल के तुम्हारे ऊपर गिर पड़ी तो तुम भी आमलेट बन जाओ। मैं जा रहा हूँ। हाँ, फू, फू, फू। ऐसे मत सुना कर किसी की बात। ए चाचा, राम राम। राम राम, राम राम, राम राम। ए लड़के। कोए? तेरे डंडा घुमा दूंगा मुंह में। कहाँ है डंडा? है, बता तू कैसे, कैसे उठा रहा था इसे? ये है कौन? को है चाचा ये? हैं? हाँ। ये? हाँ। ये कौन लग रही है जब हमारे साथ खड़ी होंगी? जी, कैसे आदमी है? कितने मिलेंगे अभी यहाँ पे? अरे तुम चिंता मत करो, उरा, कटोरी। उरा, तो तुम माने नहीं? हाँ? तो तुम ब्याह कर लाए? क्यों? करेंगे नहीं, हमारी उम्र नहीं है। उम्र? और क्या? अबे, क्या कह रहे हो ये तुम? अरे भगवान। हाँ? हे प्रभु, जाने की उम्र तो तुम्हारी वहाँ है। कहाँ? कब्रिस्तान में। कहाँ? कब्रिस्तान में। अरे तेरा बाप जाएगा कब्रिस्तान में, तेरी तीन साखी मारूं। चाचा, तुम तो ऐसी बात कर रहे हो, एक तो तुम ब्याह कर लाए, हैं? क्या? हमारे बारे में तुमने सोचा नहीं, करेंगे। खुद का ब्याह कर लाए। नहीं करेंगे नहीं क्या? दम नहीं है क्या हम में? ये बता। दम? अच्छा वो छोड़ो तुम, ये बताओ, मजाक तो ना करे, सच में ब्याह कर लाए? अरे मेरी बीवी है गोरी चिट्टी मक्खन की टिक्की, चुप कर। अबे तो देखने तो दो, हमारी तो अम्मा है, अम्मा। अम्मा? हाँ। अम्मा होगी तेरी माँ। हाँ। दूर लेके जा। तो कौन लगी मेरी फिर ये? हैं? कौन लगी? मैं कौन हूँ तेरा? चाचा। ये कौन? चाची। तो मैं चाची का मुंह ना देख सकूं? हैं? जब मैंने ही ना देखा मुंह चाची का, तो तू कैसे देखेगा? अभी तो मेरा देखना बाकी है। चाचा, मेरे अंदर का तुम जगा मत। जगा दिया मैंने, अब तो निकल ले। जब ये जग गया तो निकल ले। चलो तुम अब तो मैं वो देख के ही जाऊंगा। चलो तुम ऐसे चलो। चिल्ला नहीं सकती है। भैया हट जाओ, हमारे रास्ते से, हमें जाने दो। उरा। पहलवान के घर से है, जी देख। उरा। हटो जल्दी हटो। हट जा, मैं बोझा। ए, नहीं मानेगा? एक लात दूंगा बेटा। चलो, चलो। चल, चल कटोरी, आजा, आजा। यहाँ पे ऐसी बेकुर्ती आई लोग मिलते हैं। अरे हाँ, अरे धनिया, अरे तुलसी कहाँ से ले आया? कौन है? क्या? ये कौन है? ये? हैं? ये है मेरी धर्म पत्नी। धर्म पत्नी? मतलब शादी कर लाया? क्यों ना करूं, तुम्हारी तरह रड़ुआ मराऊं? तो कैसे कैसे हो गई तेरी शादी, जल्दी बता। कैसे करी? हाँ। अरे, 1 लाख रुपया खर्च किया है मंजू का। 1 लाख? हाँ। मैं तो वकील को 2 लाख दे चुका हूँ और अब तक कुछ ना आया। अगर वकील को तू 50 लाख भी दे देगा, तब भी शादी नहीं होगी तेरी। सुन तो सुन, अरे दूधिया को मेरा लौंडा और बनवा दिया उनने। बताओ। बता, और लिखत से। चलो। लिखत से बनवा दिया। अब तुम तो हमारी भाभी जैसी हो, जरा मुखड़ा तो दिखा दो। ना, मुखड़ा फुकड़ा कुछ। दिखा दे। ना, हटो, हमारे रास्ता से हटो। अरे ताऊ, हटो, हमारे रास्ता से। ए, ताऊ, ताऊ, ये हमारा दोस्त है। अरे, ताऊ है। तुम हमारी भाभी हो। अरे, ताऊ है तो। अरे, हम तो तुम्हें, देखो, दाम देंगे। ना, ना, क्या? दाम ना चाहिए कहीं। है ना? ताऊ है तो हट जाओ। अरे, तू भी ताऊ कह रहा? ए, तो शर्म ना आवे? मैं, तू मेरा दोस्त है, लंगोटिया यार। लंगोटिया, लंगोटिया कोई नहीं, चल। ना। जवानी है अभी। हटो, हटो, जल्दी हटो। मतलब दोस्ती खत्म हो जाएगी, देख। हो जाने दे। देख ले। देख ले। आज से खत्म हो जाएगी। खत्म। ठीक है। हाँ। देख लिया, देख लिया। शीशा की बारू तेरी है, द्यारी के। अरे, अरे, अबे ताऊ, कहाँ चले आ रहे हो? हैं? इतनी तेज तेज क्या हो गया? इतनी भागने की क्या जरूरत पड़ गई? अरे, हाँ? वो मेरा यार धनिया। हाँ, धनिया। अरे, धनिया चाचा ने तो कर ली चाची। अरे, वही तो मैं कहने आया तुझसे। अच्छा, खबर देने। मेरे पास आ रहे थे तुम? हाँ। अच्छा, देखो, हाँ, मैंने, बता, मेरा क्या होगा? तुम्हारे लिए तो मैंने एक लौंडा देख लिया है। क्या? अरे, लौंडा जो तुम्हारा बना लिया है, लौंडा। हाँ, हाँ। अब लौंडा बना है, अब अम्मा देखना बाकी है। हाँ। देखो, अब एक काम करो, धनिया चाचा ने तो कर ली। हाँ, अब तुम भी तो तुलसी लिया है। हाँ, अब मैं भी कह रहा हूँ कि तुम भी एक, कितनी जानदार है। अब उनने तुलसी लिया है, तो तुम भी एक नीम का पेड़ ले लो, 60 साल का। हैं? 60 साल की? तूने तो 25 और 22 साल की कही। 25 और 22 साल की किन्ने कही? तूने। मैं तो 25 साल से यही कहता आ रहा हूँ तुमसे। तो 25 के 50 तो वैसे हो गए, 10 अलग से मान लो, 60 साल की है, चलो। मैं ना, क्यों? मैं ना, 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 ना। क्यों? ना, मैं ना करूँगा, मैं लौंडा बना लूंगा। क्यों, लौंडा बना लूंगा? हाँ, लौंडा बना लूंगा। बिना शादी के कैसे लौंडा बना अरे, बन जाएगा फिर तो वो तो। और फिर क्या पाँच में चाह रहा है तू? हाँ। मतलब चार? हाँ। एक वो दे दूधिया, चार। हाँ। तीन मेरे। हाँ। और एक और। पाँच। फिर पाँच हो जाएंगे। अबे, क्या सारी संपत्ति क्या लौंडों में ही बंट जाएगी? कितने लौंडे पैदा करा? सुनो, सुनो, मेरी बात सुनो। देखो, तुम्हारे चार लौंडे? हाँ। तो चार लौंडे हो गए दूधिया मिला के। हाँ। अब एक की शादी करा देना दूधिया की, अम्मा तुम कर लो, चलो। अम्मा तुम कर लो? हाँ, अम्मा ही तो है, बस तुमसे 1 साल बड़ी है, आ जाओ, चलो। मुझसे 1 साल बड़ी है? हाँ, ना, मैं ना करूँ। अरे सुनो तो सही। मैं तो छोटी से करूँगा। अरे तुम छोटी से मत करो। हाँ। तुम एक काम करना, देखो तुम्हारा सहारा है। हाँ। तुम जाके बोलना, "अम्मा", देखो कितनी खुश हो जाएंगी। तो मैं कहूँगा, "ये अम्मा नहीं है, तुम्हारे दूल्हे हैं।" चलो, चलो, आ जाओ। हैं? हाँ। ना, मैं नहीं जाऊँगा। अरे चलो, ताऊ। मैं नहीं जाऊँगा। ताऊ देखो, उसने धनिया ने कर ली। हाँ, कर ली। कर ली? कर ली। तुम कुंवारे रह जाओगे। रह जान दे। क्यों? मैं लौंडा लिया है, मेरे चार लौंडे हो गए, उसकी और शादी कर लूंगा। अरे। मेरी चार बहुएं हो जाएंगी, मैं ना करूंगा। अच्छा, तो अम्मा बना लो, अम्मा, हाँ। ना, मैं ना बनाऊंगा। क्यों? ना, अम्मा की जरूरत ना है मुझे। तो किसकी जरूरत है? ना, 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 ना। अरे, 25 साल की तुम्हें? 25 साल के नाम से तो फूई फूई मचा रही है दारी। देख लो। अरे, हाँ। चलो। हाँ, चलो, आ जाओ, चलो। 25 साल की, चलो, चलो। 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 अम्मा। अरे भाई धनिया, राम राम। राम राम। अरे यार, राम राम। देख। राम राम। अरे तूने तो ऐसी, अबे शादी क्यों करी तूने? पहले तो सिंगल ही फूफा करता, अब तो नीचे से भी फूफा कर रहा है तू। अबे काय को कर लाया? अबे कमबख्त मेरी करा देता। तू काय को करके आया, ये बता दे। देख, मैं तुझे बताऊं। हाँ। मेरी शादी में हुआ है पैसा खर्च 1 लाख रुपया। अबे तेरी भी तो शादी हो गई। मेरी शादी क्या हो गई, मेरी तो बर्बादी हो गई। मतलब? अरे वकील ने मुझसे कहा था 25 साल की कराऊंगा। हाँ। और बेटा मत पूछ क्या हुआ। फिर? जैसे सुहागरात के कमरे में घुसा। फिर क्या हुआ? फिर तुझे क्या बताऊं, जैसे मैंने घूंघट उठाया, फिर? आवाज आई, "बेटा डबल लाया?" हाँ। फिर क्या बोला? फिर क्या, मैंने कहा, "माँ, माँ।" वकील ने नया माल दिखा के पुराना माल थमा गया। अरे वो तेरी तो माँ की आँख हो गई। मेरी माँ की आँख हो गई, मेरी जिंदगी हराम हो गई। अरे बस, बस, बस। धनिया, अब ये बता, तेरी कोई साली वाली है? अबे, अभी भी तो शादी करने के मूड में है। अरे, तो शादी कहाँ, मेरी तो बर्बादी हो गई है। नहीं, नहीं, इसे बर्बादी नहीं कहते, इसे शादी कहते हैं। इसे शादी कहते हैं। उधर लौंडा थमा दिया, इधर बुढ़िया थमा दी। कोई बात नहीं, दोनों का खर्चा झेलो। हैं? हैं? और क्या? मालूम है, तीनों बच्चों ने घर से बाहर निकाल दिया। बोले, इन्हें बाहर निकाल दो, वरना तुम्हें बाहर निकाल देंगे। अच्छा? हाँ। तो फिर बेटा, इंतजाम करो बाहर का, कहीं ऐसा ना हो तंबू डेरा में रहना पड़े तुम्हें। देख, ऐसी बातें मत कर। और क्या? तू अपनी कोई साली वाली बता मुझे। साली? हाँ। मेरी कोई नहीं है साली, और अभी भी तू लेने पड़ा है। मतलब, एक बात बता, अब भी तू, मतलब, तुझे चस्का पड़ा हुआ है शादी का? तो क्या करूं? क्या करूं? अब जो बीवी आ गई है, उसको अपनाओ, उसे अपना बनाओ। इसलिए मैं कह रहा हूं तुझसे कि अब कोई भी जा नहीं। अरे चाचा, क्या बातें हो रही हैं? देख लो, फिर आ गई। फिर आ गई? इसके सामने मत कहियो। अरे, मैंने सारी बातें सुन ली। पहली रात को क्या हुआ? सोचा तो था कि तुमने अब नई नवेली दुल्हन मिल गई, लेकिन मुझे क्या, तुम्हें ही क्या पता था कि अम्मा मिल जाएगी। और सुनो, मैं तो तुम्हारी, वो क्या कहता, बहू का मुंह दिखनाई करके आ रही हूँ मैं तो। वो तो तुम्हारी भी अम्मा है, ऐसे लग रहे हो तुम उनके बेटे से। और ये कह रही, हमारे दूल्हा बाहर खड़े होंगे, जरा उनसे कह दियो दवाई ले आवें मेरे लिए। तू भी जले पे नमक छिड़कने आ गई। शादी करने का शौक तो तुम्हें ही चढ़ा था। वकील भैया ने तुम्हें पुराना माल थमा दिया है। नया दिखा के पुराना थमा दिया। मुझे तो ऐसा लग रहा है वो और 2 लाख रुपए पी गया है। 2 लाख? हाँ। तुम पे पैसा फालतू आ रहा है। मुझे देते ना तो एकदम लल्लन टॉप बहू लेके आती तुम्हारे लिए। मैंने कही नहीं थी तुझे। देखो, एक बात बताऊं मैं तुम्हें, बेचारी बहुत बड़ी बूढ़ी है, बीवी समझ के ना, अपनी अम्मा समझ के पालो उन्हें। तो फिर दूसरी का इंतजाम कर। पिताजी, अम्मा जलेबी मंगा रही है। अरे नालायक, तू जलेबी ले आ। चला जा यहाँ से। जलेबी। सब तेरे ही चक्कर में हुआ है। सब तेरे ही चक्कर में। नया माल दिखा के पुराना वकील थमा गया। हाँ, अम्मा जलेबी मंगा रही है। पूरा तेरी भी तो शादी हो रही थी, तू कह रहा मुझे अम्मा बाबा मिल जाएंगे तो मुझे भी मेरी लुगाई मिल जाएगी। हाँ, तो यही तो दिलवाएंगे अब। अरे, इनकी तो खुद अम्मा आ गई, तुझे क्या दिलवाएंगे? अम्मा इनकी थोड़ी ना है। फिर? अम्मा तो मेरी है। ना, अम्मा भले ही तेरी है, लेकिन वो लगती इनकी अम्मा जैसी है। अरे, क्या है, वो कर चला लो ऐसे ही काम। हाँ। हैं? अम्मा की जो है, फेरे की रस्म रह गई है, जो घुमा के लाता है। वो तो मैंने दसई रह गई है। दसई? और लौटा वापसी वाला वो रह गया अभी। अच्छा, अच्छा। दसई? हाँ, लड़की जब आती है शादी करके तो 5 दिन का वो और आज शाम को मुंह देखे आ रहा है, छोरी वाले तो पैसे को इंतजाम रखियो। अब मुझे तो समझ में ना आ रही है कि तू अपनी अम्मा को वहाँ मायके घुमा के लाएंगे या फिर तेरे लौंडिया, मतलब लड़की वाले सब काम होंगे, सब काम। अब तो अम्मा आ गई पापा के पास, अब तो कोई बात नहीं। जय राम। अम्मा है तेरी, मेरी कोई ना है। अरे मैं वही तो कह रहा हूँ पिताजी, अम्मा तो मेरी है। हाँ, तेरी है। चलो तो आ जाते हैं, है ना? जा, जा, जा। तो वो गलत थोड़ी बोल रहा है, अम्मा उसी की है। ना, तो मेरी तो, ना, मेरी कोई ना है। मैं तो, ये बता, कोई और हो निगाह में तो बता। मैं पैसा खर्च कर दूंगा। एक बात पैसा की परवाह मत कर तू। अच्छा? हाँ। अब मैं वकील के चक्कर में नहीं पड़ूंगा। वकील? हाँ। वकील ने तो तुम्हें अच्छा ही ऊपर टांग दिया। 2 लाख से टांग दिया, पूरे 2 लाख से टांग के गया। वैसे ही एक बात बताऊं? इससे बड़ी, मुझसे ज्यादा अकलमंद तो मेरा धनिया दोस्त रहे। हाँ। धनिया 1 लाख में लिया है। चाची एकदम ऐसी है। यार निकल तू मर्दा, यार निकल तू। बहुत गजब की है। तुम्हारी बहू का तो मुंह दिखनाई मैं करिया, मैं जा रही हूँ धनिया चाचा की बहू को मुंह देख। निकल मर्दा, निकल। है क्या नहीं? वैसे कहाँ से लाए हो गांठ गठीली? ए धनिया, एक बात तो बता दे, कहीं ऐसा ना हो घर में भिड़ाई आए, नजर रख और चला जा, जा घर जल्दी से, नहीं ऐसा ना हो कि फिर डुक्कम डुक्का है जाए तुम दोनों में। नहीं होगी। हाँ? नहीं होगी। चढ़ा देगी? नहीं होगी। अच्छा, अब बता। राम राम। अरे राम राम। वकील। हाँ, हाँ, चाचा, राम राम। राम राम। राम। राम राम। अरे, मैं अभी घर से आ रहा हूँ आपके। अरे, तू अब मेरे घर का अब तो पीछा छोड़ दे। अरे, अब तो छोड़ दे। अरे, सुनो तेरे हाथ जोड़ लिए। अरे, सुनो तो, वकील, देखो, मैं, तूने जिंदगी कर दी बेकार। अरे वकील, मैंने कर दी तुम्हारी जिंदगी कील। अरे, मेरी बात सुनो। जिंदगी कर दी बेकार। अरे, मेरी बात सुनो। हाँ, सुना। दिल थाम के देखो, देखो। हाँ। मैंने वो 80-90 साल की बुढ़िया से तुम्हारी शादी करा दी है ना, 1-2 साल की उम्र है, बस 1-2 साल झेल लो उसे, फिर उसके बाद 20 से 25 साल की। तू चला जा वकील। हैं? हाँ। अरे, चला जा, चक्कर आ रहे हैं। अरे। अबे, चक्कर आ रहे हैं, क्या कह रहा है? सुनो, सुनो। अभी और लेगा? ना, ना, अब ना दूंगा। ना। अब ना दूंगा, एक अरे, मेरी बात तो सुनो। मुझे करनी ना है। अरे, पैसे तुम मुझसे तेरे द्वारा करनी ना है। अरे, तो सुनो, धनिया चाचा। हाँ। इन्हें बताओ, किसने कराई है तुम्हारी शादी? मेरी शादी कराई है वकील ने। हाँ। हैं? मैंने कराई है। तो मुझसे क्या तेरी दुश्मनी? अरे, मैंने आइडिया दिया तुमको, तुमसे दुश्मनी इसलिए कि तुम मान नहीं ना रहे। अच्छा, मैं क्या तेरी अम्मा लेके भाग गया क्या? अरे, अम्मा तो ना लेके भाग गई, मेरी अम्मा तो मेरे घर पे ही है। हाँ। लेकिन एक बात बताओ, हाँ। एक अम्मा आ गई है, उन्हें अम्मा बना लूंगा। चलो, जलेबी मांग रही है। हाँ। अरे, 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 तू जा। अरे, मेरे बस की कहाँ है जलेबी? मैंने पूछा उनसे कि अम्मा, एक बात बताओ। हाँ। बोली, हाँ बेटा। तो मैंने कहा, जब ताऊ ने जो है पहली रात में आपका घूंघट उठाया तो क्या हुआ? बोले, कुछ ना हुआ, वो अंदर लाइट बुझा के आए। मैंने कहा, लाइट तो वैसे ही बड़ी बढ़ाई थी। तो वो अंदर आए और जैसे ही उन्होंने मेरा घूंघट उठाया बेटा, तो बोले, कौन? तो बोले, दवाई लाए? दवा। यही बोली। दवाई लाए। ऐसे नहीं, ऐसे थोड़ी बोली, ऐसे बोली, बेटा, दवाई लिया मेरी। बेटा, दवाई लिया मेरी। और तुमने क्या कहा? हाँ। तुमने क्या करा? अम्मा, अम्मा। अबे, बहू को अम्मा बता रहे तुम। देखो, एक बात बताओ, सुनो सारे। देखो, अम्मा ना कहूँ तो क्या कहूँ? अरे, तुम कौन, तुम कौन? देखो, एक ही रात में असर आ गया अम्मा का। अब कर रही है घोड़ी। देखो ताऊ, मेरी बात सुनो। और धनिया चाचा, तुम भी सुन लो। हाँ, हाँ। तुम भी ये फुसकारे ज्यादा मारने लगो, क्या बात है? काम ज्यादा कर रहे हो क्या? बिल्कुल, बिल्कुल, काम करने का। हाँ, जवानी की उम्र में काम ज्यादा हो रहा है तुम्हारा। तो इनकी बातों में छोड़ो, इनकी तो नई नवेली शादी हुई है। वैसे एक बात बताऊं, इन्होंने नई शादी कर ली और तुमने कर ली अम्मा से। ये तो अंगूठी में नग लाया, अंगूठी में नग। तो तुम भी तो नग में अंगूठी फंसा गए। बड़ी करी फंसाई है जो निकल ही ना रही। हाँ, ऐसे निकलेगी भी ना, तेल का इंतजाम करूंगा। चलो, अम्मा कह रही है, भैया, वकील भैया, जलेबी लो, आओ, जलेबी। अम्मा का मन कर रहा है। और मैंने कहा, आपके तो दांत भी नहीं है, जलेबी कैसे खाओगे? बोले, उनके होठों से खाऊंगी, उनके होठों से। गाना चलेगा, भीगे होंठ तेरे, प्यासा दिल मेरा। आज, हाँ, जब फिर आगे। जलेबी के साथ साथ अम्मा जो और कह रही है, रबड़ी और ले आइयो। रबड़ी? अरे हाँ, जलेबी लगा। रबड़ी खाएगी? रबड़ी खाएगी। रबड़ी खाएगी। और ठीक है बेटा, हाँ भाई। बेटा, तेरे बाप को सेट कर रहे हैं, तू बेफिक्र रह, तेरा भी काम सेट ही करके जाएंगे। देखो, सुनो मेरी बात। हाँ। ताऊ, एक बात सुन लो। वो, हाँ। अब मांग रही है लबड़ी। लबड़ी? हाँ। अच्छा। तो एक ऐसे झपटी झपट चाटना तुम। चलो, आओ, चलो। चल। ओए धनिया चाचा, धनिया चाचा, तुम जाओ घर पे, मैं रबड़ी लेके आ रहा हूँ। ठीक है, लेके आ। ठीक है? हाँ। तुम क्या कुत्ते की तरह पूं पूं मचा रहे हो? कैसी बात कर रहे हैं वकील? वकील कैसी बात कर रहा है? वैसे एक बात बताऊं, मैंने ताई को जो है बैग उठा के जाते हुए देखा। हैं? हाँ। मेरी पत्नी को तूने भगा दिया? मैंने ना भगाया, हाँ? भगाया तो तुमने ही है। रुक जा। अच्छा, एक बात बताओ, जब तुमने पहली रात को घूंघट उठाया तो पता है वो क्या बोली? क्या बोली? अब्बा, हमें सब पता है। अब्बा? हाँ। वो मुझसे खूब प्यार करती थी। हाँ, पता नहीं है तुझे, कटोरी। प्यार करती, कटोरी, कटोरा बना गई तुम्हें। अरे, क्या कटोरी? भीख में, भीख में कटोरा। अरे, जा कहाँ रहे हो? देखो, कटोरी देवी है ही ना घर पे। घर पे नहीं है? ना। तूने ऐसा क्यों किया? अरे, मैंने कुछ ना करा, मैंने कुछ ना करा। अरे, ऐसे जोश में मत आओ, फूई फू करके उठा के धोबी पटक मारा ना, जिंदगी भर नीचे फू फू करते रहोगे। तुमने मेरा घर बिगड़वा दिया, वकील। अरे, मैंने क्या बिगड़वाया? तेरी इतनी जुर्रत! अरे, जब तुम कुछ नहीं बिगाड़ पाओगे तो घर बिगड़ेगा ही बिगड़ेगा। अच्छा? हाँ। तूने बहुत गलत किया। अरे, मैंने क्या गलत किया? फू फू। उसे इतने अच्छे से लेके आता मैं। आधी रात को? आधी रात को नहीं, पूरी रात के लिए, पर आधी रात बना दी तूने। अरे, तुम फिक्र मत करो, मेरे पास एक आइडिया है। आइडिया? आओ, रजिस्ट्री करा दे। मुझे ना चाहिए आइडिया तेरा भैया, मुझे जाने दे। अरे, सुनो, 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 एक रजिस्ट्री करा दे रहे हैं। क्या? बस एक बैठी है हमारी ताई है एक। हाँ। वो परेशान है। उनके पेट में आंत ना, मामा दांत नहीं है। अरे, तू जान दे, अरे, सुनो। मुझे जान दे। अरे, सुन ले। अरे, आजा, आजा, आजा। अरे, रजिस्ट्री करा दूंगा। आजा, रजिस्ट्री करा दूंगा। अरे ताऊ जी, मनसुखा ताऊ जी, राम राम। राम राम, राम राम। अब ये बताओ, देखो मेरी बात सुनो। हाँ, सुनाओ। अब शादी तो हो ही गई है। हाँ, देखो, हाँ। उम्र तो तुम्हारी भी कम ना है, मानती हूँ तुमसे उम्र में ज्यादा है वो, तो कोई बात नहीं, अब एडजस्ट कर लो। मैं ना करूँगा एडजस्ट। देखो मैं तुम्हें मैं ना करूँ, सुन ले। सुनो तो सही मेरी बात। हाँ। ऐसा होता है, गांव में तुम्हारी बहुत रिस्पेक्ट है। हाँ। गांव वाले तुम्हें बहुत इज्जत देते हैं और, हाँ, बहुत, ठीक है। जिम्मेदार भी हो, हाँ, ठीक है। ना? और देखो, हाँ। गांव के प्रधान भी रह चुके हो किसी समय पे। ठीक है, ठीक है, अब नहीं हो फिलहाल में, रह चुके हो, लेकिन, हाँ, हो तो, सही है, रह तो चुके हो, नाम तो प्रधानी धरी है, सब प्रधान जी बोले तुम्हें। सब कुछ ठीक है, मगर मैं उस बुढ़िया से कर लूँ। अबे मेरे तो देख दांत भी हैं, देख। आई। उसके तो दांत भी ना है। भले ही ना है, तो कोई बात नहीं, मोल के लगवा देना। बेटा डबल लाया है क्या? ऐसी वकील ने भिड़वाई है। देखो साहब, वो बात है, मैंने तुमसे पहले ही कही थी कि उस वकील के चक्कर में मत पड़ो तुम, ठीक है? वो तुम्हें बर्बाद कर देगा, लेकिन तुमने मानी का? 2 लाख से चित करे। और क्या? सही है, वैसे तुम जैसे उन्हीं के हाथों आते हो। अरे हम कह रहे हैं, हम करवा दे कि तो मैं तुझसे कही नहीं, तुझसे कही मैंने, तूने सुनी मेरी? देखो मेरी बात, 35 साल घर बुला के बेइज्जती कर दी। 40 साल की वो थी, वो क्या कहते, औरत, विधवा थी, बच्चा नहीं था उसके पास कोई भी। है? इससे तो मैं वही कर लेता। वही कर लेते। और सुनो, तुमसे ज्यादा पैसे वाली थी, बस उसे आदमी की जरूरत थी। बस। हाँ, अब जब तो तुमने मानी ना हमारी बात, अब हम कह रहे मान लो, अब जब तुमने मानी नहीं। ना, देख, अब तो, अब बता, अब क्या हो सकता है? अब तो कुछ नहीं हो सकता, अब जो आ गई है उसी के साथ रहो। ना, उसके साथ तो ना। और सुनो, तुमने वो दूधिया भी गोद धर लिया, बेटा बना लिया, अब उसके लिए भी तो लुगाई लाओ। वकील ने भिड़वाया है, मुझे क्या जरूरत थी? मेरे तो तीन बेटे पहले से ही हैंगे, भगवान का दिया हुआ सब कुछ है, लड़के भी हैं, लड़की भी है, मेरे पास क्या कमी है? वो दूधिया और मुझे गोद दिलवा दिया। अब कर रहे, जब ना सोची, अब कर रहे हो लोची लोची। हाँ, ये वो देखो, वो ताऊ है, वो क्या नाम है उनका, धनिया ताऊ, वो चाचा, सॉरी, उन्होंने भी जाने कहाँ से गांठ गठीला वो पौधा लिया है। हाँ, तो सही तो है वो। पर वो अच्छी तो है, बोलना जाने, सुंदर है। हाँ, सुंदर और मोटी ताजी, मुझे तो लगे पहलवानों के घर से है वो। पहलवान के घर से है वो। हाँ, और देखो सुंदर भी है, लेकिन 1 लाख रुपए उन्होंने भी खर्च किए, लेकिन सुनो, हाँ। वो भी ना रुकी, वो भी निकल गई। वो भी चली गई? वो भी निकल ली। मगर धनिया ने तो मुझे तो ना बताया। अरे वो अपनी बात कोई बताता होगा? ओ, उनने कहा इज्जत की धज्जी ना उड़ जाए। इज्जत की धज्जियां ना उड़ जाए, इसलिए ना बताया तुम्हें। हाँ। वरना वो भी निकल गई। तार तार ना हो जाए। हाँ। गांव के अंदर। अब जाओ, तुम उनकी उतार ना धर के, तुम्हारी बड़ी उतार रहे हैं ना। हाँ, अब रुक जा। अब जाओ। और सुनो, कह रहा है, तू तो बड़ी मेरी कह रहा था। और क्या? हाँ। अब देख, मैं जा रहा हूँ, अब उसी के घर जा रहा हूँ। ठीक है, देख। अरे बेटा धनिया, कैसे हिचकी सी लेता आ रहा है, आंसू पोंछता हुआ आ रहा है, क्या हो गया बेटा? पूछे मत बस। क्या हो गया मेरे यार, क्या हो गया? तू तो मेरा यार है, बता। हुआ ये, मैं जिससे शादी करके लेकर के आया था, हाँ, हाँ। वो मुझे धोखा दे करके चली गई। उस दिन मेरी बड़ी धज्जियां उड़ा रहा था, हैं? अब बता। पर लेकिन ये जो भी किया है, सब वकील ने किया है। और वकील भी इस चीज को करके और शहर भाग गया। भाग गया? आने दे, इस वकील को आने दे। इसका कोंढ मैं ना, मैं कचेरी में टंगवाऊंगा। तू चिंता मत कर, तू मेरे साथ रह बस। इस वकील का कोंढ कचेरी की खूंटी पर टंगवाऊंगा। इसकी वकालत इसकी छिनवा के मानूंगा। इन्होंने 2 लाख रुपए से मुझे चित करा है, 1 लाख रुपए से मेरे दोस्त धनिया को चित करा है, और वो भी चली गई। चली गई? बता, मैंने उसके लिए बता, इस गांव में तेरी इज्जत क्या रह गई? कुछ नहीं रह गई। मैंने क्या क्या नहीं किया उसके लिए। उसके लिए मैं बिहार गया, बिहार से करके लाया था उसे। बिहार से? हाँ। अरे। और सुन, एक साड़ी से भी मशवरा ना करा। अरे बिहारन, अबे बेवकूफ बिहारन काय को लाया तू कमीने? अरे, अरे जलील इंसान, मुझसे एक बार पूछ लेता, मुझसे पूछ लेता। बता, मैंने उसके लिए क्या क्या नहीं किया? बता, मैंने उसके लिए वो सब किया, कोई नहीं कर सकता। कोई नहीं कर सकता। सुन, अब मैं तुझे दास्तान बता रहा हूँ थोड़ा खोल के। हाँ, बता। हुआ ये कि मैं जब बिहार गया तो बिहार में ये कैसे रहती थी, तुझे पता है? साड़ी का एक टुकड़ा था, तो यूं लपेट के रहती थी कटोरी हमारी। ओ हो हो हो। अच्छा, जब कटोरी यूं लपेट के रही, अरे सुंदर थी देखने में। हाँ, हाँ, हाँ। मैं रहा वहाँ पे, जब मुझे नजर पड़ी तो मैंने इससे कहा, मैंने कि तुम मेरे साथ चलोगी? तो बोला कहाँ? बोला कहाँ? मैंने कहा मेरा गांव है, मैंने कहा मैं तुमसे शादी करना चाहता हूँ। इसकी मम्मी ने, कटोरी की मम्मी और पापा ने मुझे जो है, मुझसे कहा कि 1 लाख रुपए दोगे तब हम अपनी लड़की को भेजेंगे। अच्छा। अब बिहार में मैंने इसके मम्मी पापा को 1 लाख रुपए दिए। अच्छा। मैं कटोरी को लेके आया और वो वकील ने इसे भगा दिया यहाँ से, तोता तंबर बांध के। तू चिंता मत कर, इस वकील का कोट तो मैं कचहरी में ही टंगवा के मानूंगा। और खुद बाहर चला चला गया शहर। हम खुद भाग गया। आने दे गांव में, तू गांव में आने दे एक बार। देख, तू मेरा यार है, अपना भी बदला लूंगा और तेरा भी बदला लूंगा। मरने मत जाए, तू मेरे साथ रहे, मरने नहीं दूंगा मैं, तू मेरा यार है। आजा तो आजा। चल, चल, चल।